कइसे रे मोर गोल्लर बेटा, पानी कांजी गिर गे तभो तोला कोई ख्याल नइ हे रे? का होगे बाबू? अरे चूतिया नंदन, खेत खार ला जोते बर नी लागे बे? साले सूते हस एकरा। मोला असकट लागथे गा, मोर निपोर नी जाय भाई खेत खार। साले पड़ही मार ते मुतत भागबे। साले चोर चुपचाप जा, नांगर बइला धर अउ खेत ला जोत के आ। खाए पिए बर नी मिले निसन आज। ए, निपोर होगा तुमन हा, इसने ह नी सकाय भाई। ए दई, मोर राजा बेटा ल मत चिल्ला गा, मोर बेटा करिया धोनो। देख ना दई, बाबू ह खेत जा कहाथे। ए, खेत जा कहाथे? त ओ। ले ना त का होगे बेटा, जा ना गा, खेत ला जोत के आ जाबे। धान वान बोए के दिन बादर आगे बेटा, जा। मैं नहीं जाऊँ भाई। रोगहा से खा खा गिंजर। बइला देवो, सन ठीक नहीं। यार, पूरा हार गया है तो तब होश चाहिए, करना चाहिए कि के? माफ कर, गलती। नखरा मारत हस। जा। आओ। मन गलवारी हो। कहाँ चल देगा तू? कहाँ सो, सुना सो? का हो गया जी, हैं? एकदम मारी मेरे को डिंगरी बोल रहे हो। देखा तो संगवारी हो एकर टेवल ला, साले ला 10 बार चिल्लात हूँ तब जाके सुनथे। कइसे वो मोर कनवी बाई, अतना बेरा चिल्लात रहे हूँ त नहीं सुन सकत रहे? आई, मैं कैसे सुनूंगी दई? मैं ईयरफोन लगाई थी कान में तो। सारा शहरी डौकी, के बार हो गे बे तोला कहात ईयरफोन मत लगाए कर के? काबर नहीं लगाऊंगी जी, मैं अपने मायके से लाई हूँ इसको। संगवारी हो, सब झन अपन बेटी के टिकावन में पलंग, कुर्सी, गोदरेज वगैरह टिकथे। अब मोर ससुर हा, मोर ससुर हा एला मोबाइल अउ ईयरफोन टिके हे। पूरा जिंदगी बर्बाद। एक कन ठीक से बोलो ना जी मेरे को। अबे काली, बाबू जोत के आवे का है जी? मैं का कराऊं, का कराऊं? आवे डौका, मैं हाँ सबला हूँ। बाबा के टेंशन। जो खेत जोते जा, खेत जोते के आने का, वो धीरे धीरे ना। ये कि अब ते जाबे कि नहीं जास रे? छी दई, मेरे किस्मत फूटा है जो एकदम खखवाहा डौका मिला है मेरे को। सारा दे धरथों अउ जाथों अब खेत। साले 10 घंटे आए। मन कुछ भी का बताते कथों भाई। क्या बोल रहे थे जी तुम मेरे को, हैं? एकदम निमगा जोजवी समझते हो क्या तुम मेरे को? भात साग जोरूंगी तभी तो आऊंगी का? एकदम जोरायच नहीं है तो कैसे आ जाऊंगी? अरे गलती हो गई वो माता, गलती हो गई, माफ कर मोला, माफ कर। तो कैसे एकदम निमगा जोजवी बोल रहे थे मेरे को? ले चल बे जकारो, नहीं तो भाषण मारत हस एकरा। तो तुम पहले चलो ना जी आगू आगू, नांगर अउ बैला को धर के। ठीक है, ठीक है बे, ले चला आते पीछू पीछू। एकदम निमगा जोजवा डौका दे दिया है भाई भगवान मेरे को। खखवाहा कुकुर कस खाली खखवाता रहता है। और कितना दूर है जी खेत हमारा? अबे अभी तो आधा में नहीं पहुंचे हन बे, बस रेंगत रहते हैं, तान पहुंच जाबो। ए दई, मेरा तो इतना में ही गोड़ गोड़ पिरा गया जी, मैं नहीं सकूंगी भाई अब रेंगे बर। ते एक काम करो। का काम जी? तोला ना बैला के सींग में बैठार देथों, मस्त बोहक लेगही तोला। आई ता दई, हम नहीं बैठूंगी उसमें, सींग में कुला उला कोचका जाएगा तो। कुछ नहीं होय बे जकारो, ते काबर टेंशन लेथस? नहीं दादा नहीं, मैं नहीं बैठूंगी दादा, गिर गुरा जाऊंगी। त चुपचाप रेंगत रह बे, पहुंच जाबो धीरे धीरे। मेरे को तुम पा के लेगो ना जी। अब, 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 बे साले, तोला पाहूं त मैं खुदे रेंगे नहीं सकूं बे। अपन शरीर ला देखे हस बे, तुमा बरोबर। एकदम नखरच वाला हो जी आप। मैं आपको भारी लगती हूँ क्या, हैं? एकदम स्लिम और पतली हूँ मैं। अरे, कतक झूठ तारीफ करबे होते हैं अपन आप के। तुम ना जी, मेरा गुस्सा को अलकरहच मत बढ़ाओ, मैं बता दे रही हूँ आपको। मैं मोटी दिखती हूँ क्या तुमको, हैं? अरे मोर रखिया बरी, ये बताए के बात थोड़े है वो, ये तो हरस। तुम ना जी, मेरे को एक बार भी और मोटी बोली ना, तो मैं घर लौट जाऊंगी, इच करा ले बता दे रही हूँ। तान जोतते रहना खेत को अकेला। अरे मोर फदामा, ऐसे नहीं कहा रहे जी। ते तो मस्त हरस वो, मस्त एकदम स्लिम, पतली, मस्त, एक नंबर दिखत हो फदामा। तो ऐसा बोला करो ना जी, तुम मेरे को बिन जबरन का गुस्सा दिला देती हो एकदम। ले, ले, वो नहीं कहा वो मोर रखिया बरी। और कितना दूर है जी, हैं खेत हा? बहुत दूर हो गया, अभी तक नहीं पहुंचे हैं। ये तो वो एक तरफ बात है, पहुंचने वाला है। क्या पहुंचने वाला है बोल रहे हो जी, हैं? अभी तक नहीं पहुंचे हैं, कितना सुबह से निकले हैं घर से, बताओ, और अभी तक नहीं पहुंचे हैं खेत। अरे ये दे वो मोर खजाना, पहुंच जाथन, पहुंच जाथन, टेंशन काबर लेथस होते हैं। ले चलो ना जी, मैं देखती हूँ कितना देर तक पहुंचते हो। और अब्बड़ धुरिया हुआ ना तो मैं इच करा ले लहुट जाऊंगी, बता दे रही हूँ। ए दे बे, ए दे, अब पहुंचने वाला हन, ए दे पहुंच जाथन, एक कन अउ, एक कन अउ। ए दे, ए दे, अब पहुंच गेन। ए दे वो मोर फजामा बाई, पहुंच गेन खेत में। आई, तो ये खेत तो पहले से ही जोताया हुआ है जी, इसको और कितना बार जोतेंगे मेरे करिया डौका? हाँ? अबे पानी ह गिरिस ना, त माटी ह बैठ गे हे जाने, तेकर सेती दोबारा जोते लागी। आई, मैं अभी समझ गई जी। ए, चल वो मोर फुलही तुमा, ते कोंटा म बैठ, मैं नांगर जोतत हूँ। हाँ, ठीक है जी मेरा करिया डौका। ता, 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 ता। चल रे बैला, चल रे बैला। ता, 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 ता। या, या। ता, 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 ता। चल रे बैला, चल रे बैला। क्या हुआ जी, तुम्हारा मुंह उतर गया एकदम से? वाह रे साले डौकी, देखत नहीं हस बे, कतना मेहनत लागथे खेत जोते म तेला। मुंह कैसे उतर गे कथे, कैसे थक नहीं लागी बे, हट जात हे यहाँ। तुम तो एकदम से जल्दी थक गए जी। मैं तो पूरा खेत को जोत देती अकेला। अच्छा, आ तो, आ तो साले फदामा, आ तिही जोतबे आ। तुम क्या समझते हो जी, हैं? टूरी मन टूरा मन से कम है क्या जी, हैं? बताओ तो। हाँ, आ ना रे साले, आ, आ जोतबे ते हाँ। हाँ ना जी, मैं आ रही हूँ, मैं अकेला जोत के दिखाती हूँ तुमको खेत को कैसे जोतते हैं उसको, ठीक है? आओ जी मेरा करिया डौका, तुम इधर बैठो, मैं दिखाती हूँ आपको कैसे जोता जाता है खेत को। हाँ ले ले, जा साले ते देखा, कतक कमैया होथस ना, चल देखत हूँ। हाव हाव ना जी, मैं दिखाती हूँ ना जी तुमको। ये यहाँ का रे दादा, ये तो सही में पूरा खेत ला जोत देथे। साले डौकी के सामने में बेइज्जती होगे भाई मोर। ये लो जी, मेरे कामचोरा लाल डौका, पूरा खेत जोता गया। देख लो अपन घुघुआ सन आँखी में पूरा। अब बोलो जी, हैं, क्या बोल रहे थे मेरे को, हैं? मैं कुछ नहीं कहा थे वो। कैसे कुछ नहीं बोल रहे थे जी, हैं? बोल रहे थे ना, आ देख रहा हूँ कितना कमाते हो करके। अब बोलो ना जी, हैं? अब क्यों चुप हो गए हो? अब बोलो। का बोलो, पूरा बेइज्जती करवा डारे मैं अपन के। क्या खुसुर फुसुर कर रहे हो जी, हैं? कुछ नहीं वो मोर फदामा बाई, कुछ नहीं। तो तोला सब्बो काम आ जाथे वो मोर फदामा बाई। एक नंबर डौकी पाहूं वो। तोला पाके चिंता नहीं हे मोला खेत खार के। काम बूता करथस ते हा टूरा पीला जात के। ए अरे छी दई, मोला शरम लाग गे। अरे नहीं वो मोर फुलही तुमा, ते मस्त सब्बो काम ला जानथस वो। तो तुमको क्या लग रहा था जी, मैं खाली ईयरफोन और मोबाइल कोचकते रहती हूँ? मोर आँखी खुल गे वो मोर फदामा बाई। त पहली मुंदा गे रिहिस का जी चिपरा में? नमस्कार, आप मन के स्वागत हे हमर कुकुरमुत्ता न्यूज चैनल मा। मोर नाम हे गोपेलाल गेंदले अउ मैं बताहूं तुमन ला आज मौसम के जानकारी। त कुछ सूत्र अउ मूत्र से पता चले हे कि बिपरजॉय तूफान के कारण छत्तीसगढ़ में पानी नइ गिरे। जी हाँ, आप मन बिल्कुल सही सुनत हो, छत्तीसगढ़ में अभी पानी नइ गिरे। अरे वाह, पानी नइ गिरे। बने हे रे ददा, निसन कालीचे धान बोकाए हों, सब ह पानी में उफला जातिस निपोर के मन। हवा अउ तूफान के कारण पानी ह छत्तीसगढ़ ले छलांग लगा के उड़ीसा कोती चल दिस। ए टूरा, का हो गे हो? दिन भर टीवी में लगेच रहिथे हाँ। देखत नहीं हस, पानी ह गिरो गिरो होत हे। लकड़ी छेना ल अंदर करे नहीं लागे। अवो नहीं गिरे वो, पानी नहीं गिरे। देख ये दे, न्यूज में बतात हे। जी हाँ, आप मन एकदम सही सुनत हो, पानी नहीं गिरे। कैसे नहीं गिरही रोगहा, देखत नहीं हस कैसे गरजत हे। अब वो हमन सीधा मौसम विभाग ले जानकारी देथन, मौसम विभाग ले। नहीं गिरे वो पानी, एमन नासा से बतात, पूरा नासा से। अच्छा, ते सब ला जानत हस? अरे नहीं गिरे डोकरी, जा ते रखिया बरी बना ले, नहीं गिरे। रोगहा तोला डोकरी असन दिखथों मैं हा। देखे, कहा तो ना गिरही कहिके, कैसे गरजत हे देख बादल हा। ए वो मौसम विभाग ले बतात हे, मन झूठ नहीं बोले मन जाने। रहा रे भड़वा, देख के आत हूँ बाहर ला, पानी गिरत रही ना, तब बताहूँ तुमन ला। ए दादा, पानी वानी गिर जाही त मोर तो बुत्ता बना दिही दाई हा। ते काबर टेंशन लेथस निपोर, मैं बतात हूँ ना तोला, नहीं गिरे पानी। अब बतात हूँ कुकुर ला। अब बता रे कुकुर, नहीं गिरे कहत रहे ना पानी ला? आ वो पहली न्यूज ला सुन ले। देखे, बोले रहे हों ना मैं, छत्तीसगढ़ में बहुत पानी गिरने वाला है आज कहिके। आज बहुत धुआंधार बारिश के संभावना है। जम्मो जन से निवेदन है कि कपड़ा लत्ता सुखाए होहू, ते मन ला निकाल ले रहो, निसन हवा तूफान में उड़िया जही। रोगहा, अभी बतात हूँ तोला। जल्दी से कल्टी मार लेथों, निसन मोरो पारी लग जही ददा। मृग नयनी तोर नैना। ये सारा डौकी कहाँ हे कथों मोर, अभी नइ आथे। अतना कन लकड़ी ल कइसे अकेला भितरा डारहूँ मैं? अबे जांगर चोट्टी डौकी, अबे कहाँ हस बे? का होगे जी मोर पति परमेश्वर? तोर कान नाक ह सुनाथे नहीं वो मोर फलानीन? अतना बेरा चिल्लात रहेंव त कान में कंघेवा खुसर गे रिहिस का वो तोर? कंघवा नहीं खुसरे रहिस जी, ओला त निकाल डारे हूँ। तेल लगा रहे हूँ कान में तेल, तेकर सेतिन होही नहीं सुनाइस होही ते हा। वाह रे साले छिपकली मुंह के। कस रे भट्टू, बहू ला काबर खिसियात हो बे रे? देख वो, 10 बार चिल्लाहूं अउ एक बार सुनही त काबर नहीं खिसियाहूं? अउ ते हा रे रोगहा, तोला के बार ले चिल्लात हों, हैं? ले वो ठीक हे, ज्यादा बेइज्जती करे के जरूरत नहीं हे। चल भट्टू, जल्दी जल्दी डोहार लकड़ी ला, निसन पानी गिर जाही। हाँ, हाँ। अउ ते हा कइसे वो मुंह फुलोच रबे? अब नहीं, नहीं, महू डोहारे लागत हों ना। चलो, जल्दी जल्दी करो ता। जल्दी डोहारे रहो, मैं कपड़ा लत्ता निकाले जात हूँ, सुखाए तेला, पानी गिरने वाला हे तहाँ। कइसे बे सारा डौकी, धरे रबे तन उठाबे तको? उठा तो हों जी, नी सकूं तेला कइसे करहूं बता तो। त खाए बोजे सकबे बे। देख जी, खवई बोजई मत जा, पटक पुटका दूं इच करा लकड़ी ला फेर। ले, ले, एक कन अउ ताकत लगा, एक कन अउ ताकत लगा। चल धर ना, अब लेग ना, उठा देंव तभो नी धरत हस। हाँ, हाँ, हो बे, लेगत हों। हाँ ददा रे, बिकट वजन हे बे। चल, अभी तोर पारी हे, मुड़ में बोहक लेग साले चुपचाप। जतना सकहूँ ओतनेच लेगहूँ का जी। मोर निपोर नी जाने, मैं बोहा देथों, चुपचाप लेग तेहा। ए तो अब्बड़ गरू हे जी। चल बे, गरू वरू नी हे, लेग जाबे। मोर निपोर नी जाने, उतार अभीच, उतार अभी। उतार निसन तोर ऊपर पटक दूं। चुप बे, चल लेग चुपचाप। ए ले ले। अरे सारा डौकी, मोर छाती चीर दे। केहे ते हों तेला, उतार उतार कहिके, गरू लागत कहिके, माने हस मोर बात ला? अब खा कांदा ला, जा। ददा, पानी शुरू होथे, हम तो जात हन। बे साले, महू ल लेग ना बे। रेंगे नी सकूं मैं साले, लकड़ी में लाग दिस मोला। अब मोर करा एके ठा ऑप्शन बचिस, घिल्लाक लेगहूं तोला। भैया, बाबू ह तोला छानी लहुटाए बर किहिसे। छानी लहुटाए बर किहिसे? हाँ, अब्बड़ चुहत हे कहत रहिसे ओ घर ह। मोला उसने किहिसे, बता देबे तोर भैया ला कहिके। ए सारा बेटा, आषाढ़ सावन के काम बूता घलो ना, दिमाग खराब हो जाथे गा। जा ना बे, बाबू ल कह देबे लहुटाए बर। बाबू छत भेजिस मोला तोर करा। अउ तोला नइ मानही ना, त मुत्तत ले मारहूं कहिके कहत रहिसे। साले तिही डरवाथस का बे मोला? अब मैं हा काबर डरवाहूं, हैं? हम तो जात हन खेले बर, ते जान ददा। बाबू तोला मारही, हमला थोड़ी मारही। ए सारा पानी झड़ी तको, भारी चोचला हे भाई। कस रे मोर गुनहगरा बेटा, तोला छानी लहुटा देबे कहिके केहे रहेंव नहीं? बाबू, ए दे जानेच वाला रहेंव गा। चुप बे, साले चोर। हमी मन तोला कुला धोए बर सिखाहन बेटा, अउ ते मोरे करा बहाना मारबे रे। अब तोर घुघुआ असन आँखी म देखते रबे, धन जाबे बे छानी ला लहुटाए बर। अब बाबू, अभी पानी गिरत हे गा। त कोन कथे बे, पानी गिरत में छानी नहीं लहुटाए कहिके? अउ वइसे भी एकक कन गिरत हे इसने भूसरी पानी। रुक ना बाबू, एको कन कम होन दे पानी ला, तहन लहुटाहूं। पानी अउ कम नहीं होने वाला मोरा लाल बेटा, अउ बरसने वाला है फुल जोर से, अभी सही बन जाही। ले त एक कन सेप्टिक ले आत हूँ बाबू, तहन जाहूँ। त जाबे कि नहीं जात रे साले चोर? अब जात हूँ बाबू, जात हूँ, ले जात हूँ। अउ सुन, बने लहुटाबे, तोर दई अउ बहू करा हवे, ओमन बता जाही कति कति करा चुहथे तेला। हव गा, हव। अच्छा बेटा हरे गा मोर, कइसे करबे फेर, एक कन दबा के रखे लागथे, निसन मुड़ में चघ जथे निपोरवा मन। हाँ, हाँ, उहिच कर हरे रे बेटा, उहिच कर हरे, उहिच कर चुहथे रोगहा हा, उही कर बना बेटा। पानी गिरत में चघा दे हो, अउ एतिल बना, ओतिल बना कथो वो। अपन मन बिचारी मन एकदम छाता ओढ़ के खड़े हे ओकरा बिचारी मन ह। अउ एती आदेश चलात हे। चुप भड़वा, चुपचाप कमाव ती। कमाए बर जांगर पिराथे टूरा के। कोढ़िया कहीं के। कहाँ कहाँ जलम ले डारे हूँ कथों भाई मैं तो। अतना पानी गिरत में मोला छानी बनाए लागत हे। करमे फूटे हे तेला का निपोरेच करे डारहूँ मैं ह। हाय, होइस कस लागथे अब। अब हो गे वो, धनव पाँचे छे। अउ ऊपर कोती देख ना रे, अउ ऊपर कोती चूहथे। मोर निपोर नी देखे भाई, अउ मोर गुस्सा ल मत झल्लाव तुमन हा। रोगहा, परही ना थपरा में, त मुतबे तैं कपरा में। ए, नहीं, नहीं, मजाक करत रहेंव, मजाक करत रहेंव। मैं हंव ना, वो टेंशन काबर लेथस, मैं सब ला बना दूं, सब ला। ओदो कना ल देखबे जी, ओदो कना ल, कोंटा डहन ला, उ करा चूहथे अब्बड़। वाह रे सारा डौकी, रहा रे, उतर लूं ना, तब बताहूं तोला चमगेदरी कहीं के। अतना पानी झड़ी में अपन डौका ल काम करवाथस, रहा रे सारा। काटा खुसुर फुसुर कथस रे भड़वा तें हा? अब कुछु नहीं दई, कुछु नहीं, एक बनात हूँ, खाते हूँ, वो बनात हूँ। कभू खपरा छवाथे रे, कभू लकड़ी ढुलवाथे ना। सावन भादो के बुता हा भारी पिराथे रे, भारी पिराथे ना। तोला मोला सबला करना हे, सावन भादो में खपरा ला छाना हे। नहीं करबे त मार ह परही, नहीं करबे त मार ह परही, खाए पिए नहीं मिले रे। मोर डौका के बुता राजा गा। का करंव, का होगे मोला, थपरा म दे देतेंव तोला मोर डौकी। सपना ह सपना च रहि जाही, उल्टा तोला मार पड़ जाही मोर डौका। भगवान है कहाँ रे तू। वाह रे टूरा, स्कूल खुलत हे साले, पढ़तेस लिखतेस, त खेलौना खेलत हस बे। त अभी तो सर मन नहीं आते गो स्कूल, एकर सेती खेलत रहेंव मैं हा। चल ठीक हे बे। अउ तोर लाल भैया कहाँ हे बे? साले ला खेत खार के होसे नहीं हे, नांगर जोत के आए त रहा तो धान ला बो देथों कि नहीं सोचत हे। भैया तो कुरिया में हावे, फ्री फायर खेलत रहिस हे। ये साले चोर हा, मर जात हे फ्री फायर में साले हरामखोर हा। अबे मोर करिया बेटा, अलाल साले। का होगे बाबू, बिहनिया बिहनिया ले मोर बर मीठा मीठा शब्द के प्रयोग करत हस? वाह रे साले, कइसे तोला एको कन होश नहीं रहा मोर करिया बेटा? काय के गा? खेत खार ला कइसे नहीं देखे लागे रे? कालीचे तो नांगर जोत के आए हों गो। त कइसे नांगर बस जोते ल हो जाही रे, हैं धान हा? धान वान बोए ल नहीं लागे? त धान के तो पीकी नहीं निकले का गो, तरिया में बोर के आए हस का? तोला कुछ होश रही तब तो मोर बेटा। जाबे धान ल लाबे, साले चोर। निकाल के मढ़ा देहूं तरिया मेर, जाबे। ले ठीक हे गो, टेंशन मत ले तें हा, मैं हावों ना, धान वान बो के सब करके आ जाहूं मैं हा। त कइसे अकेला उखान डारबे बे? बहू कहाँ हे? उहू ल बुला। ए बहू, एती आ तो। हाँ बाबू, आती हूँ मैं, आती हूँ। हाँ बाबू। जा बेटी, एक कन धान ला लेगे लाग जाबे खेत, हैं। हाँ बाबू। भैया, महूँ जाहूँ तुहर मन संग खेत। तेहा का उखानबे बे खेत में जाके? मैं नी, मैं जाहूँ। चल बे, ते रहे रह घर में, जा का करबे उहाँ। देख ना बाबूजी, मोला नहीं लेगत हे। जाने दो ना जी गुड्डू को, एकदम पीछू पड़ जाते हो निच्चट। छू बे, तिही बता तो जा का करही हे उहाँ। महूँ धान बोए लागहूँ। अरे, इहाँ बड़े बड़े उखान नहीं सकत हन रे बाबू, अउ तेहा उखानू चंद बनहूँ कहत हस। बाबूजी देख ना, मोला नहीं लेगे। मैं लेके जाऊंगी ना गुड्डू तुमको, तुम टेंशन काहे ले रहे हो? वाह रे तुम्हार देवर भौजी के मया। हाँ तो क्या करूं, तुमको तो एको कन मया नहीं लगता है ना अपन छोटे भाई के लिए। ले चल ठीक है बे, चलो अब्बड़ बेरा हो जाही निसन। हाँ। भैया, तरिया म नहाबो का गा? मस्त दिखत हे पानी हा, अउ गर्मी गर्मी तको लागत हे। अबे, का नहाए बर आए हन बे हमन इहाँ? नहाए बर आए हन, हैं? अउ काय काज रहे? धान बोए लागहूं कहिके, हैं? चल तो एक ठन बोरी के धान ला उठा के बता। मैं तो नहीं सकूं भैया। ते तो उखानू चंद बनत रहे भारी, अब वो देखा ना, उखान कतना उखानबे ते। धान ह बोआही त उखानहूं ना भैया, थरहा मन ला। अभी तिही ह उखान। भारी दिमाग वाला हरस बे ते हा। त एहू ला तो देखो जी कि देवर किसका है। मेरा देवर है, इसीलिए बहुत स्मार्ट है, है ना देवर जी? हाँ भौजी, सही कहत हस। वाह रे सारा डौकी। चल बे, जल्दी बोहो साले, नहीं तो ओतक दूर जाना भी है खेत। बोह रही हूँ ना जी, चिल्ला काहे रहे हो ये कौहा?